अझिला जवार जनता रंगदारी के इनके कहले पकए गोरी मांड होला कियो सही न लइकिन के डिमांड होला सही न लइकिन के डिमांड होला जिला बंद के लइका बरहान कि काहे से डाइल या गजबे हमारे जिले के ही हमारी इंडस्ट्री में चॉकलेट बॉय अरे आइए आइए कि काहे से डाइल या गजबे आ जाने लगा हटे जलवे दबा इनका भी आया था कि नचय गवाना ही हई बाघवा के बाघ जिला तब खाली नजर मिलाबो हई जवान से अब भोरे न मरीले जय हाथ हट देखा बजाने हमारा के कुड़ी टका रुपया 50 चुमाई हमर होला पका कि झूठे यकीन मिलावता रतन के आर डर नहीं खजान के त खाली नजर मिलावा जवानी खाली नजर मिलावा और नंबर ले जाई हाथ जैसन मरदा खोजबू वैसने हम दे सुन प्यारी हो कि हीरो मरदा खोजबू हम कलूज के दे कंपनी मालिक खोजबू राइटर मरदा खोजबू राइटर मरदा खोजबू हम अभी ले सजी न प्यारी हो
रंगदार मर्दा खोजबू हाय विजय चौहान जी के देहा सुना सीधा मर्दा खोजबू कि सीधा साधा खोजबू त अब है पाड़े जी के दे। अब हमरा नहीं के पता कि सीधा है कि ना अभी लागत है आ सुना आ पंडित मर जा खोजबू आसू तोस जी के दे न प्यारी गर्दा कर देने एक बार जोरदार ताली सोना सिंह जी खातिर आप लोग बजा दी लोग। है ये ताली है बक्सर जिला के। हम एगो लाइन बोली ना कि जिला के लोग लगावेला हमनी के यहाँ लाग के आइल बा बघवा जिला। तो बघवा जिला के ताली बघवा जिला के हालत नहीं बुझाए के चाहिए। एक बार जोरदार ताली चारों तरफ से। और फिर से जितना भी अतिथि लोग आइल बने लोग सब लोग के स्वागत सब लोग के अभिनंदन। आज जैसे कि समय भी बीत रहा बा दिने दिन के कार्यक्रम है कि ठंडा के दिन बा बगले में गंगा मैया बाड़ी जैसे ही 5 बजे वैसे ही छाती पे लागे लगे एकदम मार के पैरासीटामोल खियावे लगे। तो हम बिना देरी कैले अनुपमा जी के बुलावल जाओ ना। तो अनुपमा जी के सम्मान में एक बार चारों तरफ से जोरदार ताली और जोरदार हल्ला का